हम जाता नहीं ओझा लगे। ओझा लगे क्या करे जेबे रे? देखावे काची दिखावे रे? नाती मार बुझा तो जानते नहीं खा वो लेखा पूछा तारा 2 साल तो बियाह भइला हो गइल आगे तेरा देश के मुंह से पैदा ना भइल। बोलबो एडवांस मार लाठी के बाती तूर दे। ओझा गुनी से झाड़ फूक करवेला से लइका हो जाई जब ले भगवान ना दिहन। जाके खाना लियाओ। बैठो रहो भगवान भरोसे चियार के दांत मिल जाई खाए के अनाज। आवा उन्हें से तब बताओ ताने। हमर नाम हो लाल सिंह चड्ढा पेनहनी ना कबहू कच्चा। चला अभी तो कोनो ग्राहक ना आइल बुझाता आज के दिन खाली जाएगा। गुरुजी टेंशन मत ली कल से ज्यादा आज कमाई हुई। ज्यादा कमाई हुई। सखी तू कहाँ हो? का कहीं ये सखी 2 साल बियाह भइला हो गई आइले हमरा देश के मुंह से पैदा ना भइल। बड़ा तू मजाक करेलू देश से पैदा ना से लइका के मुंह। हां उहे ये सखी हम सुनले बानी कि बाबा लाल सिंह चाड्डा निमन देखेला। हाँ ये सखी बड़ा निमन देखेला। यही हमरा दे दिन के लइका ना होत रहनु तो यही जी दूर रहत रहल तब जाके ओकरा लइका भई। दादा रे दादा हम मेजा दूरत ना रह हमार भातार अपने के बिखिया हो मारते मारते मुंगा दी। मुआ ना दुका दी चलो बाबा से भेंट करा दी लौंग ले ले बड़नू। हां लौंग तो लियाइल बनी चलो चलो। ओम नाम हो हमर लाल सिंह चड्ढा पेनहनी ना कबहू कच्चा। बोल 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 तोरा का भइल बा काहे खाती आइल बारिस बोल बोल। ए बाबा देखी ना हमर 2 साल बियाह भइला हो गइल बा लेकिन बाल बच्चा होके में अभी तो उनको फर्क नहीं के बुझा। जो से जोरक बुझाए लागी फरक पूरा तो रहे के पड़िए जा खरक। ना ये बाबा हम मेजा दूरत ना रहे हमार भातार अपने किसिया हो घर में घुसे ना दी। हम एमे कुछ नहीं कर सकत तू लइका ना होई काहे कि तोर कोख मार लेले बाड़ी सो। ए बाबा कौन रानी हमर कोख मरले बिया ओकर नाम बताई ओकरा मांग में अपना जिंदा भातार के नाम लिख दे। नाम नहीं बता सकत ऐसे कि तोरा घर के अगल बगल के हिया। बाबा तो अब कोनो एक और उपाय बताई ना। ये के उपाय बा आई तू को लड्डू ले ती मुहानी पर पूजा कर दिए आ जब घर चलिए तो फिर के मन पकिए ना बते समझिए एकरा विषय में। ठीक है बाबा। हां आ सुन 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 जातरी। हां जाता नहीं। तोरा का भइल बा के मुंह बना के बैठल बाड़ीस रे? बाबा हमार कपारवा टन टन मारता। टन टन मारता आ घुसू का ओम नाम हो लाल सिंह चड्ढा पेनहनी ना कबहू कच्चा। सुन तोर अब कपार ठीक हो जाई निहुर का आशीर्वाद ले ले। ठीक बा बाबा। निहुर निहुर कौन नतिया के बेटा बाबा हरी का भेल रे? आ गली झाड़ फूक करवा के हां दे एगो अपने देह में करंट लागल बा मुंह खाली मत कराओ ना तो यही इज्जत के भुजा भूज दे। देख रहे लड्डू रे सरवा ढोढू मत खोइए लड्डू। एकरा मातारी के शेर भर सतुआ पर तरकारी खाई ई कोनो डाइन कइले हई। बैक साला डाइन न दुका कइले हई हम तो ये लड्डू खाए।
बताई सरवा के लड्डू खइला के असर चढ़े लागल। ई सरवा का भूत धले लेबा जाते निकरा घरे रे पेट पोछना तोरा भाई के भूत धले लेबा। तोरा भाई के भूत धले लेबा जल्दी चल। का बोल रे के साला ते बार भाई के मारते रे। आज पंचायत बिटराई आ हिस्सा बटाई। साला भाई ना बावे कसाई। ए पेट पोछन काहे कर तर दोगलाई। तोरा भाई के दे पा भूत धइले बा। कहां से चीनी के बड़ भाई इसको छोट भाई। चल केकरा के ओझा लगे दिखाओ तबे ठीक होई। कौनो ओझा लगले चल जाओ। दुनिया के सबसे नंबर 1 बाबा लाल सिंह चड्डा ले चलूं कर लगे। का भइल बा एकरा? भूत बाबा देख रे भाई का होल बा। हमार नाम है लाल सिंह चड्डा पेनहनी न कबहू कच्छा। तोरा भाई के लड्डू खइला से भूत धइले बा। बाबा रउआ ठीक कहतानी। लड्डू खइला स तब एकरा भूत धइला स। छूटल ना लड्डू खाई तबे न जाके ढोड़ी में समाई। बाबा ओकर नाम बताई कौन कौन धरल सी लड्डू में डाइन। सुन ओकर नाम ना बताएम लेकिन चेहरा ओकर दिखा देम। अभी हम दिखाओ तानी ट्रिम रैम जिनून मान को मन बनाना छू। बाप रे बाप ई तो बिनसेरिया बहियो। उ तो चाय पकौड़ी बेचेले। रे चल से तो 20 रुपया बके लगे। बाबा रउआ तो लिंगा के झारी। हाँ हाँ चलो चलो चला झाड़ा का शुरू करो मारा। ओम भूतम भगमा भगंतम। हाँ ड्रिंक ड्रिंक काचा ओम मान भूतम चलो भगंतम। बिनसेरिया बरे ओ बिचरिया बो कहां गेले रे। अरे करे साला तर मेरा डांस सिखले बिया तो कहीं लड्डू में कके रख दी। रे साला हमार मेरा डाइन नहीं हो। बाबू अब के जचवा के आवत तनी सो तोरे मेरा के नाम आइलो। साचे हमार मौगी डांस सीख गइल बिया का कौन ठीक 2 दिन से ओझा लगे दौड़तिया। केने बारिश रे निकल बे बाहर। का हो घोसरो डांस सिखले बारू तो लड्डू में का धर। घोसरो तू हमार नाक कटवा देलू ओझा लगे जाके डाइन भूली वाला गुण सिखता रू। हम डाई नगी कइले बाबा लाल सिंह चाटा कवनु कि तिनुआनी पर लड्डू धके पूजा कर देबू तबे तारा लइका होई ना तारा कोख मार लेले बाड़ी सो। अच्छा तो सब खेला बाबू के बाद चलो चले। बाबा हमार भाई ठीक हो जाई। हाँ बबुआ तार भाई ठीक हो जाई लेकिन 2000 रुपया लग जाई। गुरुजी 1000 रुपया हमरो खातिर। चुप बुड़बक। 2000 रुपया लेबा चलो भरी चलो। रे साला तोर नाम का बारे। हमार नाम हो लाल सिंह चड्डा पेनहनी न कबहू कच्छा। ऐखे विश्वास तो बोल खोल के दिखा दी का। भगवान उनको खा जा मारा सो।